संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ जो है अभी धार्मिक आस्था के केंद्र बने हुए है। भगवान भोलेनाथ के अवतार जगह जगह देखे ला मिलत हवय, चाहे किशनपुर हो, चाहे उरकुरा हो, चाहे धरसीवा के तिवरैया हो, चाहे मुनगासेर हो। अभी भगवान भोलेनाथ अपन विराट रूप के दर्शन जगह जगह करावत है। उही कड़ी में हमर रायपुर जिला के अभनपुर ब्लॉक के एक छोटे से गांव चंदनपुर में भगवान भोलेनाथ के दर्शन देखे बर मिलत हवय। आवो जानथन लोगन के का प्रतिक्रिया है भगवान भोलेनाथ के प्रति और कैसे टाइप के भगवान अवतरित होए। बने रहो तब तक हमर वीडियो में। संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के पावन भुइयां, आजकल बहुत ही अद्भुत नज़ारा देखे ल मिलत हे। इसलिए सामने से ये तरफ, ये तरफ दिखे, थोड़ा कार है। जंगल ला छोड़ दिन, गंवई धर लिस। अब देवता धामी मन घलो तीरथ बरत छोड़ के गंवई धरत हे। अब जिहाँ सुनत तिहाँ आदमी भीड़ लगत हे। हैं? एक जगह सुनेन हम पहली जमाना में। रूप बदलथे। देख ना, अलग-अलग, अलग-अलग दिखथे। कोनो कथे ओला नांग, जौन नांग दिखत कथे, ओला गड़ियावल हे कथे। अब ओला तो जे कहा ते आने, अब हम दूसरा में रहन हमन जी। हाँ। मैं के जाता तो कल के ना थोड़ा से ढकी से बोल रहे। और अभी चीज दिखत हे, शेष नांग बरोबर दिखत हे। पानी रुको हमका, पानी नहीं रुको हमका। वो तब कोनो हम नहीं कलैया गोटारा न के दिए, तब चली गए। लेकिन सुन ना, दोनों पत्थर के आकृति है ना, हट के हवे। हाँ। वहू पत्थर है ना, हाँ। ये आसपास में नहीं मिले, तेन पत्थर है ना, वो निकलत हे, ये है। सर्प हगा, है ना, ये नांग टाइप के लगत हे ना, हाँ। वो अलगे पत्थर लगत हे। अलगे पत्थर है। हाँ। वो अतकी बड़ नहीं है, वो है बड़े जान है, वो लंबा है। यहू पत्थर के क्वालिटी कुछ अलग ही हवा है। क्वालिटी अलग है, ओकर चेहरा भी दिखत हे। ये तो ओकर ये मन दिखत, आकार मन। है ना? ये एकदम भूरा भूरा दिखत का। वो तो आकार दिखत हे। नांग, नाग टाइप के दिखत हे, ये वाले छोटे वाले हैं। ऐसे। दिखइया बा दिखी, नहीं दिखइया बा नहीं दिखी। आप आए हो। नाग कहत हे। हाँ, नाग कहत हे। अब ये लंबाई हे, अपन आप आए हैं और एकर साइज बड़े लंबाई हे का, साइज जो है ना, लंबा बता साइज बड़े हे। हाँ, एकर साइज एकर नाम से ज्यादा आकर्षित होए आदमी है। हाँ। अच्छा। आदमी आकर्षित उही में होत हे, ये बढ़त हे इसे। हाँ, अपन महाराज। जेला नहीं मानना है, तब वो महाराज जो नहीं बाढ़त हे, वो उसने चीज का। नान कने नारियल रान देवला। हमन ह दिखा हन यहाँ के जो शिवलिंग के रूप में पूजा पाठ करत हे गांव वाला मन ह। और ये जो पत्थर ह जमीन फाड़ के ऐसे निकले हे, ऐसे नहीं कहात हे। शुरू में जो है नांगर जोतत रहिस हे तो नांगर में टकराइस हे तो फिर